लेकिन हमारे नौजवान के लिए कि बानी सबसे झकास हम अपना क्लास में, बानी सबसे झकास हम अपना क्लास में, लइका करेला समाज बैठे काती पास में, सब करेला बड़ाई हम केने केने जाई, सब करेला बड़ाई हम केने केने जाई, केहू कहे अमर माली केहू लूलिया, अरे की बड़ी लागे लुए जाना चुलबुलिया, की बड़ी लागे लुए जाना चुलबुलिया, की गोरी सट के कुलिया करे रब जानो गोरी सट के कुलिया करे रब जानो भैया। अगर इसी में कहा जाए असहिना लइकिन के डिमांड होला, असहिना लइकिन के डिमांड होला, हई बिहार वाला लइका असहिना लइकिन के डिमांड होला, हई बिहार वाला लइका असहिना लइकिन के डिमांड होला, हई बिहार वाला लइका बड़ा पढ़े जब जालू स्कूलिया, ट्यूशन में मिशन लइकन के बा हमारा पटावे के, घड़ी में सभे देखेला समय हमारा यहाँ बेचाए के, अरे ट्यूशन में मिशन लइकन के बा। जो लोग ट्यूशन जाते होंगे नजर जरूर किसी और पे होती होगी, अरे हमारा पटावे के, घड़ी में समय देखेला सबे, अरे हमारा यहाँ बेचावे के, अरे चले लुए जाने हिरनी वाला चलिया, चले लू जाने हिरनी वाला चलिया, कि गोरी सटी के टिकुलिया पढ़े जब जालू स्कूलिया, है ना? की बड़ी लगे लुए जाना चुलबुलिया, की बड़ी लगे लुए जाना चुलबुलिया, गोरी सटी के टिकुलिया पढ़े जब जालू